जेन दसमत कइना कहत हंव, ये ह राजा भोज के लड़की रहिस हे। राजा भोज। हाँ, पंडित के बेटी ये ह। त इमन सात बहिनी रहिन हे। सात बहिनी रहिस हे, त सबले छोटे बेटी के नाव रहिस हे दसमत कइना। त ओला ना एक दिन ओकर मन में विचार आइस भोजनगर म, त कहिस सब बेटी ल बला, कहिस एक ठो विचार पूछना हे, कहिस राजा भोज ह। तहन बलइस सब झन ल, पूछिस, सब झन कथे, "बेटी ये बतावा," कहिस, "काकर करम म खाथव, काकर करम म पीथव, काकर करम के लेथव नाव?" तब सब झन, छह झन बेटी कथे, "ददा," कहिस, "तोर करम म खाथन, तोर करम म पियथन, तोर करम के लेथन नाव।" अब दसमत कइना ह तेन चुपे रहय। कथे, "दसमत कइना, तैं काबर चिटपोट नइ करत हस?" "नहीं," कहिस, "मैं कहूँ त तोला दुख लग जही," माने अपन बाप ल कहिथे। कहिस, "नहीं, बता बेटी," कहिस, "तोरो विचार बता न भई, मैं ह ये बर नहीं बलाए हूँ," कहिस, "सातों बेटी ल तुंहर मन के विचार पूछे ल बलाए हूँ, अउ सभा के बीच म।" हाँ, हाँ। त दसमत कहिस, "मैं अपन करम म खाथंव, अपन करम म पीथंव, अपन करम के लेथंव नाव।" राजा ल गुस्सा आ गे, कहिस, "ठहर।" हाँ। कहिस, "नहीं, कइसे बोलत हस? मैं ठीक बोलत हंव ददा," कहिस। "अच्छा।" हाँ ले, जतका नौकर चाकर रहय तेन कथे, "एक काम करा," कहिस, "एकर करम ल मोला देखना हे दसमत कइना के। जेकर रहे बर घर झन रहय, माने रहे बर खपरा झन रहय, अउ पहिरे बर कपड़ा अउ खाए बर दाना झन रहय," कहिस, "तइसे आदमी खोजा," कहिस, "एकर करम ल मैं देखिहंव।" त ओही समय दू झन ओड़िया मन आए रहिन हे उहें। त ओमन पथरा ल खोलय अउ खोल के ओमन नइ जानय हीरा के, ओमा हीरा रिहिस हे, जेन निकलय तेन ह अतका चढ़थे। त ओमन जंगल म रहय, बिचारा मन, ओड़िया मन, अउ मरकी घैली म रांध पसा के खाएं, अउ पहिरे कपड़ा भी नइ रिहिस हे। अब पूरा पता लगाइन कथे, तहाँ बताइन, "नहीं," कहिस, "दू झन ओड़िया आए हे," कहिस। "जावा ओही ल बला के लावा।" अब वो गइस, बिचारा मन थर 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 कांपत रहय, काबर कहिस, "नहीं, चला राजा साहब बतात हे।" तलवा जलवा पहिरे करिया करिया दिखत हे। अब राजा के दरबार म लइस, बला कहिस, दसमत कइना ल बलइस। तहाँ ले दसमत कइना ल बलइस। अब एक ठो धोतिया त ओकर एक झन के सुदन बिहैया नाव रहिस हे ओकर पति के, जेन दसमत कइना ल दिस त, अउ ओकर लच्छन। त एक ठो धोतिया अउ नरियर ल धरिस राजा ह, अउ ओकर हाथ ल धर के तहाँ ल दे दिस ओला, "तोला ए बेटी ल दे देंव," कहिके। वो नइ मानिस गुस्सा, दसमत कइना। हाँ, कहिस, "बाकी एक काम हे ददा," कहिस, "ठीक करे, मोला दे दे," कहिस, "तोर इहें भोजनगर म सोन के कुकरा बसाहूँ, तभे त मैं तोरे बेटी दसमत कइना कहाहूँ।" तो एक बड़े चैलेंज करिस वो। चैलेंज करिस, हव। हाँ। अब ओकर बाद तहाँ चल दिस, अब गइस त वो जंगल म बिचारा मन छाव के रहय, तहाँ कथे, "तुमन का काम करथव?" अउ उहें के बनिया ला 10 ठो किरगा म हीरा ल भर डारे रहय वो बनिया। अच्छा, वो रोज के देवय, ओकर बलदा मोला कनकी कोढ़ा देवय। तहन कथे, "कहाँ जाथस?" हमन कहिस, "पथरा बर जाथन, ओड़िया मन।" "अच्छा, ले ठीक हे," कहिस। तहन अब दसमत कइना गइस, त ओ मेर तो भई राजा के लड़की बढ़िया साफ सफाई करिस, सब मांजिस धोइस, मरकी घैली सब ला, माने उकरे म, अउ सब ला बढ़िया साफ सफाई करके कहिस, "एक काम करिहा," कहिस, "आज लाहा ना," कहिस, "अउ का हे तुंहर कुछु खाए पिए दे कनकी," कहिस, "एही ल देथे वो बनिया हमला, रोज के लाके अतका बड़ पथरा ला दू ठी तीन ठी देथन," त अइसे, "अच्छा, ठीक हे।" अब ओकर आत ले बढ़िया मस्त पानी उनी गरम करके अपन पति उति बर माने तहाँ ले लइस। अब ओला ला के ओ पत्ता म तोप के छानही म टांग, तहाँ ले सब ल बढ़िया अपन पति ल कथे नहावा गरम पानी म, अपन देवर ल कथे बढ़िया नहावा खोरा। तहाँ ले अब ओ कनकी बनाए रहय, तहाँ ले ओला खवइस पियइस कथे, "कइसन लाए हवा?" "तैं भई झन देख रानी," कहिस, "हमर दुख के बात हे, तोर असन लक्ष्मी हमर घर म। हम त ये देखबे मत कर, तैं अपन जा कोनो मेरा, हमन ला छोड़ दे, इहें अउ कोनो मेर तैं जा राजा महाराजा घर म।" अतका सुंदर रहिस हे दसमत कइना, एक एक ठी ओकर वर्णन, "चिरई म सुंदर वा पतरेलिया, सांप सुंदर मनिहार, नारी म सुंदर दसमत कइना, जग ल मोहै झन चार। किया कुंदरुआ कुंदे तोला सोनसम ढारे सोनार, मुरित नारायण गढ़े तोला पंजा देवय भगवान।" एक एक ठो ओकर अंग के वर्णन रहिस हे। "नरगी दाढ़ी ओकर बइहा, केरा कदल दुनो जांग, पुरइन पत्ता पेट, सेवती चाउर ओकर दांत, अउ कमल के फूल असन ओकर जीभ, सुआ मटोरा नाक, कुसुम बरन दुनो नैना, सारस अंड़वा ओकर एड़ी ह बिराजे रहिस हे, अउ दुधिया नरियर ओकर सिर।" माने अतका सुग्घर रहिस हे ओह। मतलब हर एक अंग के पूरा वर्णन। गीत म पूरा वर्णन हे। पूरा वर्णन हे। तहाँ ले देखिस, कथे, "ए," कहिस, "तो हीरा हे।" कहिस, "एक काम करा, एला धरा, तुँहर पीछू पीछू महूँ जात हँव। तीन ठन हे ना, दू ठन ला देहा," कहिस ओला, "अउ एक ठन ला ओही मेर गिरा देहा।" अब गइस ओ बनिया घर म त कपाट के ओधा म अइसे लुका रहय। तहाँ ले कथे, "आवा महाराज, आवा, ये दे ले आएन दू ठी हीरा, देवा भई, कनकी कोंढ़ा खाबो पीबो," अइसे कहिके। अब दिस, तहाँ ले एमन ला सिखो के भेजे रहय। तहाँ फट ले दुवारी म एक ठो ला गिरा देथे, अउ दू ठो ला देथे ओला। तहाँ कथे, "आज कइसे दुए ठी ला जीते, दे गिर गिस महाराज, ले देवत हन," अइसे कहिके। तहाँ फट ले जाके ओकर मुरुवा ल पकड़ लेथे। "ये पथरा ए हा।" तहाँ ले भई राजा के लड़की थर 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 थर। अहाँ ले तुरंत पूरा वो कई ठो किरगा म भरे त कापी नहीं, अभीचे वो थाना ए करके, अइसे करके, तहाँ ले पूरा फेर अपन पूरा ओड़िया मन ला, त 9 लाख ओड़िया, 9 लाख बेड़िया, कुहुक दल बेलदार, 9 लाख ओड़िया के लगे कचहरी घमन लगे दरबार। हंसा के दल पंड़की परेवना, कुर्री के दल बेंगराज, ओड़िया के दल जेमा चले रे भाई, कंकर पत्थर फूट जाए, आघू के ला जलपानी मिले, पाछू के चीखला खाए, जेकर पाछू खेरवारी गाय, धुर्रा म धुर्रा उड़ाए, अउ नानमुन लसगर लतका के मरे, कोई कोई गम नहीं पाए। अतका उंकर दल रहिस हे, बता। हाँ, चलती म कोड़े कुआं बावली, बइठे म बंधा, जेन जगह बइठ जातिस ना, त एक ठो बंधा के पार खन देतिस। अतका माने ओकर सेना रहिस। हाँ। तो हंसा के दल पंड़की परेवना, कुर्री के दल भेंगराज, अउ ओड़िया के दल जेमा चलय रे भाई, माने पथरा फूट जवय, कंकर पत्थर फूट जाय, अउ आघू म रहय तेन ह पानी पावय, ओकर पाछू चिखला खाय, जेकर पाछू खेरवारी गाय माने धुर्रा उड़ावय, हैं? अउ नानमुन कहूँ ओकर संग के लसगर मर, कुछु कहीं ओकर जेन ये सामान तेन मर जतिस, कोई नहीं जानतिस। अच्छा, तो अउ बड़े भीड़ रहिस। भीड़ रहिस हे उंकर ओड़िया मन के। हाँ। अउ जेन जगह बइठे म कोड़े कुआं बावली, माने चलती म, माने रेंगत रेंगत कुआं बावली छोटे असन खन देवय, अउ बइठे म बंधा के पार। ओड़िया मन एक जगह कहूँ बइठ जतिस त बहुत बड़े बांधा के पार खन देतिस, पता नहीं चलतिस। ये कहानी ओकर बहुत लंबा हे एकर, ये पूरा गीते के माध्यम से चलथे। तो ओकर बाद फिर वो हीरा के माध्यम से वो हाँ, तो ओकर बाद तहाँ ले फेर ओला सब ले करथे, फेर पूरा अपन ओड़िया मन ला बुलाथे। ओड़िया मन ला बुलाथे, ओकर बाद फेर ना वो एकदम गरीब हो जाथे ओकर ददा ह, ओकर निकले ले। त भीख मांगत त फेर उहें मस्त सोने सोन के महल बनाथे ओह। सोन के महल अउ कुकरा बना रहिथे, त बास रे कुकरा कहिथे, त कुकरा बासथे। अच्छा। हाँ, त बीच में एकदम ओकर ददा गरीब, छयो बेटी के शादी कर दिस, त गरीब होथे, त भीख मांगत मांगत आथे ओह। भीख मांगत आथे ना, त ओला देख लेथे ओह। दसमत के ऊपर म रहिथे, त आथे, उतर के आके पाँव परथे ओकर, अपन पिताजी के। त ओही सो ले कहिथे, "बास रे कुकरा," कहिथे, त सोन के कुकरा बासथे। "ददा, तोला कहे रहेंव," कहिस, "मैं तोरे इहें सोन के कुकरा बसाहूँ, तभे तोर बेटी कहाहूँ। ए दे सोन के कुकरा बस गे," कहिस, "एला हमन लेगन नहीं," कहिस। "अउ मैं जेन ला मोर संग धराए, हमन तो मांगे खाने वाला, घूमने वाला हन, ते ए महल ला तैं रख, अब मैं चलत हँव," कहिके फेर ओला पूरा सौंप देथे फेर। तहाँ ले फेर ओड़िया मन के संग अच्छा, चल। ये कहानी है। हाँ।